आइए आप है प्रवीण यादव का नाती जी छोटा बाबू, इन्होंने भगवान की दरबार में शानदार 101 रुपए नवाजे हैं। दानी बाबू की जय हो, उनकी माता पिता की जय हो, समस्त परिवार की जय हो। रे बेटा आगे माँ, किया यही सुंदर मुख से एक बात बाज लो बेटा। एगे मैया, बात के छोड़ जल्दी बोध के दही भोजन करवा दिए मित्र बाबा के। रे एक बेर कहै छियौ कि एहन बात नहीं बाज बेटा। एगे जाला दी गे। बेटा आगे मैया। रे दू गो नहीं, चार गो नहीं, एक बेटा छी बाबू। एगे माँ। उ नहर के बगल में एक गाय मरल रहे। उ गाय के खाले के लिए, मधु मांस के लिए चल दलकैया। ओहो पवन वीर, आयो। चलो चलो आए आउ, नहर के बगल में उ गाय मरल छै। आ माया निर्माण कह देबै, मरल गाय जिंदा भए जेतै, ओकरा लागल बछरू भए जेतै, ओते भी मधु मांस नहीं हेतै। ठीक છે, चलियो। आहो चल आ चल जे हो। हनुमान पवन वीर हो, आ चल हो गैया रे हमार। यहाँ बहे ओ चाला चाला हो। ए हो हनुमान पवन वीर हो, हो। अजई बैना रखे ए हो पिया ए। हर चुनिए में हर देवे के लिए पवन वीर हो, हर गुण गले माया हे हौनाथ ए। चिंता से चतुराई घटे, सुख से घटे शरीर, पाप कियो धन लक्ष्मी घटे, कह गयो दास कबीर। जब हो झूमिए अकेले हो। ए हनुमान पवन वीर हो, हर गुण गले माया हे हौनाथ ए। हे हो पवन वीर। हाँ बाबा। ऐठिना माया निर्माण कह दहा। क्या दियो? कि एतऽ भी एतै, ओकरा मधु मांस नहीं मिलतै। पवन वीर मधु न माया केरा रचना हो रचतई, माया केरा रचना। कहलो कि एते पारा खा लल रहे सामी। हाँ। कने छे पारा खा लल है? हे हे, अई खरौर में देखलिए रहे। हे, ई कोन चीज बोले छे सामी? हे। लागे छै पड़े रहे। कनकट्टा छियै है। किया ने गेलिए, कोई भला मारलकै की की करलकै रहे। हे हे हे, मरल छै। हाय रे बाप, ई की भेलै? ए स्वामी। हाँ। लागे छै कोई भला मार देलकै, तिनकोनमा में तीर मार देलकै। एकरा है। अरे हट हट, हे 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 रे, हे हे, तो छट फटता छै, मर जेतै आब। हे, अभी मरता है। हे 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 हे। ए अन्य नहीं। हे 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 हे, एकरा फाटक में लसका के मार दो। ओ बाप, हे हे, हरिया हरिया। हे हे हरिया, आप की करबो? हे, पारा तो अशोके बाबू कन भाग गए। आप तो बड़ा चिंता के बात छै, मरल पड़ा ही। स्वामी। हाँ। हे, एक बेर कहले स्वामी हाँ कि सुजागन में खसी पठा के मांसी। 5 मिनट। ए, दोसर बेर तू हाँ मरल मुर्दा के गेलो लाश के निकाले ले स्वामी। हाँ हरिणिया। ए, दोसर बेर तू माल खा ले ले गेलो स्वामी। बोलो ना। ऐसा काम अगला रास्ता तो नहीं काटलकै रहे स्वामी। हे हे हरिणिया, हमरा लागै छै कोई दैव के चक्कर तऽ नहीं लागल छै। स्वामी, आब की करबो? पहिले चल घर, स्वामी बाबा छै कि चलो। चल। चलो, देख लियो। ए, चल चल हे स्वामी जी, हुआ जल जल बनो बाबा नहीं। हे हे हरिणिया। ए हो हरि जजमान। हाँ महाराज। ई भूखल ब्राह्मण जब मर जेता, तोरा ब्राह्मण बध लिखता। महाराज, अपने शांत रहिए बाबा। अपने के हम भोजन के तैयारी कर रहल छी बाबा। अपना धैर्य नहीं है दिए। ये हरिदास से, हरिदास अपना मुख से वचन निकाल दे छे महाराज, चाहे हरिदास के प्राण क्यों नहीं चला जाएगा, वह बात वापस नहीं होता है महाराज। ए हो पवनवीर, पवनवीर। आएगा। देखा देखा, जो हरिडोम के सुधा बन सुधाकर बाजार में मधुमांस नहीं मिल रही। आए जय हो। और नदी किनारे में लहास के मधुमांस लेके ले होते भी नहीं मिल रही। हाँ बाबा, सही कहलिए। ए हो पवनवीर। हाँ बाबा। हरि डोम के गहबार देख लो, पाय गाय के मधुमांस लावे के लिए गेल रहे, वो भी नहीं मिल रही। ए हो पवनवीर। हाँ बाबा। हरि जजमान के अभी भी सूझ बूझ नहीं छै कि बाबा महाराज हमर मधुमांस के भोजन करते। आए जय हो। हरि जजमान। हाँ महाराज। ओ हो हरि जजमान। हाँ महाराज। ये भूखल ब्राह्मण मर जाता, ब्राह्मण बाबू तोरा लिखता। बाबा, अपने के बार बार विनती कहते कहै छी बाबा, अपने शांत रहिए। हरिदास अपने के भोजन के जरूर तैयारी करते। जल्दी करो। ठीक है बाबा। हरिणिया, हरिणिया, निराश गुण के बात है आए लागे है। हाँ आए जय हो। अरे हरिणिया, एक बात तू जान ले, हरिदास जे वचन बोल गेलै फिर वापस नहीं लै छै। ए हो हमारे हमारा कहानिया, हरिणिया है भोजन करूँगा गुरु हरि जी तुम्हारी के बनिया, हरिणिया भोजन करूँगा गुरु जी हरिणिया। हाँ। की कहलिए स्वामी? हरिणिया, कहै छी जब शर्त कह रहिए गुरु महाराज से, जब एते ते लीला नहीं देखलिए तो हराम कुछ में नजर में आबैया हरिणिया। हाँ। हरिणिया। स्वामी पहले सुनो। हे आब एगो बेटा भागलो तोरा बराबर। तू की कहै लए चाहै छै हरिणिया? कुछ दिन बाद स्वामी हाँ। बेटा के शादी का दिहो। हमने में घर पुतहुआ लाइब लिहो, हमरे बार भोजन करा दो स्वामी। हरिणिया, ई हरिदास के धर्म नहीं छै कोई नारी पर बद करना, या हरिदास का काम नहीं हरिणिया। वो हरिदास मर्द के तरह रहते हैं, वह मर्द की काम करता है। ए हो के ना तोरा हम मारा बलि, हरिणिया मारा बाहर पकड़ा, रे हरिया। हरिणिया, एना नहीं करिए। दिया हुआ होता है। अगर हमरा मार के अपने भोजन नहीं कराबै छियै तो गुरु महाराज भूखल हमरा दुआर से चलि जेतै। स्वामी हे। हाँ। गुरु ले स्वामी त सोलह सिंगार बत्ती सोयमरन करै छी। हरिणिया। स्वामी। तू बात बोले छो बहुत बड़का, लेकिन काल की जेते हरिणिया? कहलिए त स्वामी बेटा के शादी का दिहो, घर पुतहुआ रानी कलारी हो नहीं ते। हरिणिया, हमरा से भी काज नहीं होता। नहीं तोरा मन मानत त शादी दोसर काली हो। हमरा से नहीं होता हरिणिया, तोहर बात। पिताजी हो। हाँ बाबू। लड़ाई क्या करे छो? हे रे बेटा। हाँ पिताजी। हमरा दुनू जीव के लड़ाई में बेटा तू कथी ले हो, जा खेली हो। पिताजी, पूरा तकल से लड़ाई कए रहल छो, पहिने बतबो। एने सुन ने बेटा, हे रे, ई हमरा दुनू प्राणी के विषय से बेटा तू ए विषय नहीं पढ़ो बाबू, जा अशोक बाबू के भोज खाबो। ए हो। हाँ। तब तक बतेबो नहीं ते तब तक हम जेबो नहीं। नहीं जेबो? नहीं। हरिणिया। हाँ स्वामी। ए हे बेटा, पूछैया, ए हे बाबू, किया लड़ाई करे छे हे माँ बाबू मिलके? स्वामी, बता दो, नदान छै, चलि जेतै। बता दिए। हे रे बेटा, हाँ, जे गुरु महाराज अपना दुआर पे आयल छौ, वो मधु मांस के भोजन मांग लगे बेटा। से नहीं तो मधु मांस ले लेता से हम दुनू प्राणी सुजागंज बाजार गेलिए। हे रे माँ, कल माँ बुच्चर से रहे बेटा, पहुंचे के बाद सब बुच्चर भाग गेले। रास्ता में लाश देखलिए, ई उठ के भाग गेले। अरे तब एलिए तऽ तारा भाग गेले बेटा। आय लागल गुरु महाराज भाग जेते हमरा दुआर से, हरिदास के शब्द चलि जेते बेटा। आय भूखल गुरु महाराज द्वार पर से चलि जेते। तऽ की करे छो? हे रे बेटा, तोरा माँ के कहै छियै, हमरे बधुका के दुनू माँ पुत आ भोजन करा दहो गुरु महाराज के। आहो पी पी।